जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, भोजपुरी के समझे वाला लोग बा, उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा, नमस्कार बा, प्रणाम बा। और जे भी हमरा से छोट भाई बंधु बाने उ सब कोई के आशीर्वाद, प्यार, दुलार बा। आज हम जो टॉपिक पर वह सभे से बात करे आइल बानी, उ टॉपिक के नाम बा सफलता के कारक। सफलता के कारक। अब सफलता एगो ऐसा शब्द है कि जब कोई इंसान जन्म लेला, जब वो धरती पे आए तभी से इस शब्द खातिर मेहनत और परिश्रम करे लगा और अथक परिश्रम करता और परिश्रम करते रहता। जे निरंतर परिश्रम करेला सफलता ओकर दासी बन जाले। लेकिन कुछ इंसान के सफलता समय से पहले मिल जाला, कुछ लोगों में बहुत देर लागेला और काफ़ी संघर्ष प्रयत्न कैला के बाद, उतार चढ़ाव कैला के बाद मिलेला। लेकिन सफलता मिलबे करेला, निश्चित बा। अगर रउआ मेहनत करतानी, परिश्रम करतानी, रउआ अपना पसीना से नहातानी तो रउआ सफलता अवश्य मिली। अगर परिश्रम और मेहनत करे में कोताही करतानी, बस देखावटी मेहनत और परिश्रम करतानी तो सफलता भी बस देखावटी रूप के ही मिली। जब तक रउआ कोनो में रम ना जाइब, जब तक रउआ भीड़ ना जाइब, तब तक वो सब जंग के जीत ना पाए, वो मंजिल के गले लगा ना पाए। तो रउआ सभे के तो यही पता चल गई कि सफलता के हासिल करे खातिर हर कोई मेहनत करता। एगो माई जब बच्चा के जन्म देली तो ओकरा के बढ़िया से तेल और मालिश लगावत ताड़ी कि बबुआ अपना पैर पर चले लागस, दौड़े लागस। जब बबुआ दौड़े लगा ताड़न तो ओकरा के स्कूल में एडमिशन करावत ताड़ी और ये आशा रखत ताड़ी कि अगर बबुआ बढ़िया से पढ़ जास। बबुआ जब पढ़ गइलन तो उनका सोच ताड़ी कि नौकरी लग जाओ। इन सब जो सफल दौर बा उनमें हर एक पैदान पर उनका सफलता मिलत जाता। अगर बबुआ के तेल मालिश बढ़िया से माई लगैले बाड़ी, बढ़िया से सेवा सत्कार कैले बाड़ी तो चले लागता। माई बढ़िया संस्कार देले बाड़ी तो बबुआ पढ़ाई लिखाई करके और एगो संस्कारिक बेटा हो जाता और फिर पढ़ाई लिखाई कैले बाड़न तो नौकरी भी, और नौकरी नहीं करते कुछ आजीविका बढ़िया कर लगाता। लेकिन इस सफलता में एगो कारक भी होता और वह कारक और धब्बा हर जगह बा। लेकिन धब्बा थोड़ा सा होखे तो चल बन सकेला। कह सके रउआ सभे के पता बा कि चांद पे भी दाग बा और चांद में भी दाग बा। तो ये कहे के मतलब ई बा कि जे भी ये धरती बा ओकरा में दाग और धब्बा बढ़िया बा। जब आदमी शादी करे जाला चाहे घर से बाहर जाला तो ओकरा के काजल कहल जाला, लेकिन थोड़ा सा लगावल जाला। उहे जब काजल के रूप ज़्यादा हो जाला तो ओकरा के करिखा और धब्बा कहल जाला। उहे आज के दौर में हमनी के जौन इंसान रूपी आदमी बा ओकरा जब सफलता मिल जाता तो उ परिवार के काजल नहीं बने के कोशिश करत, उ परिवार और घर खातिर एगो धब्बा और एगो करिखा बने के कोशिश करता। रउआ सब अभी सोचब कि करिखा कैसे बनता, कैसे तू कहता कि सफलता जेकर मिल गई करिखा हो गई। इस चीज़ के हम रउआ सभे के बताइब, समझावे के कोशिश करब जितना हमरा भी बुद्धि विवेक बा। तो एक बार जे है खड़ा होकर सुनता भाई बैठ जा, गोड़ दुखा जाई, काहे से कि हम 5-7 मिनट टाइम ले हम। खैर तब रउआ सभे के हम बतावल चाहता नहीं कि धब्बा कैसे बनता। अब देखिए, हमरा के माई बाबू घर से पढ़ा के लिखा के हमरा के बाहरी भेजलन। हम पढ़ लिख गईनी एगो शहर में रहे लगनी। काहे से कि जब हम पढ़ लिख गईनी तो हमारा गांव में नौकरी ना मिली। गांव बहुत ज़्यादा एगो दलदल और ओइजा विकास के नाम पे बस राजनीतिक भेड़िया वही दिन जालन सा जहिया चुनाव होखेला, जहिया ओकनी के ताज और सत्ता के दिन होखेला, ओकरा बाद कहियो ना जालन। तो वजह से माई बाबू अपना अथक परिश्रम से मेहनत कैला के बाद हमनी के शहर के तरफ भेजली। हमनी के पढ़ लिख के अपना परिश्रम से, माई बाबू के सपोर्ट से अपनी ज़िंदगी और अपना किस्मत और अपना समय के सबके बदल देनी। लेकिन जब हम शहर में रहे लगनी तो हमार दुनिया में भी बदलाव हो गई, हमार समाज भी बदल गई, हमार रहन सहन भी बदल गई। लेकिन जे घरे बा, जे गाँव में बा, ओकर कुछ नहीं बदला। काहे से कि वो ओहिजे बा जहाँ रहे, लेकिन वही मेहनत करके तहरा के शहर में पहुँचैलस। काहे से कि ओकरा पता रहे कि यही कुछ नहीं है। लेकिन जब शहर में हम पहुँच गईनी तो ओकरा में अब अंतर होखे लगी। हमार जीवन यापन में, हमारा रहन सहन में और जे गांव में रहता ओकरा रहन सहन में अंतर होखल।
औपचारिक बा, ई वास्तविकता बा और एकरा के कोई नकार ना सकेला। काहे से कि जब हम शहर में रहता नहीं, घर से बाहर ही निकलब तो सबसे पहले हमारा रोड, गाड़ी, चमक, मेट्रो, बस, ट्रेन, ट्रक, जहाज, सब चीज़ लौकी, चमक भरल वाला दुनिया लौकी। हम पड़ोसी के अगर देखब तो ओकरा हाथ में बर्गर, पिज्जा लौकी, ओकरा हाथ में लड़का के डेयरी मिल्क लौकी, ऐसा तमाम तरह के चीज लौकी। लेकिन जौन गांव में बा वो अपना घर से बाहर ही देखी, जैसे ही निकली तो ओकरा भैंसा लौकी, भैंस लौकी, ओकरा खेत में दूसरा कोई के गाय चरत लौकी, ओकरा घर के बाहर निकलते ही माटी, कीचड़, पानी लागल नली लौकी, ओकरा छिपा में राख लौकी, ओकरा छिपा में माटी लौकी, ओकरा केहुनी में माटी लौकी, ओकरा शरीर पर हमेशा पसीना नाम के खुशबू रही। तमाम तरह के अंतर होखे लागी और पसीना से हम हरदम उलटपट रही। ई एगो गैप होखे लागी जे शहर में बा, जिसकर शहर में बाल बच्चा बा, ओकरा अभी शहर गांव वाला वातावरण पिछड़ा लागे लागी। लेकिन अभी जौन गैप बा, सुई भर खातिर, बार भर खातिर एगो दरार रहे, वो अब एक दरियाव के रूप धलेलस, वो एगो खाई के रूप में तब्दील हो गई। और ई खाई के पाटे खातिर वो अब कोशिश भी ना करी हैं जे शहर में चल गई। काहे से कि अगर केहू से रउआ बतियाई, केहू से ओकर बात विचार लेहब तो रउआ मेहनत और मदद करे के पड़ी, ओकरा के रास्ता देखावे के पड़ी। लेकिन वो अंतर दिन प्रतिदिन बढ़त जाई और बढ़त गइला के बाद इतना हो जाई कि अब वो आदमी अपना घर वाला से यह कदर दूर हो जाई जैसे कि एलियन से, धरती से दूर बाणन सब। वो अब अपना घर के समाचार लेवे खातिर गांव में फ़ोन करी, पड़ोस में फ़ोन करी, रिश्तेदार में फ़ोन करी, लेकिन अपना भाई, भौजाई, माई, चाचा, पितियाई के फ़ोन ना करे। काहे से कि जब वो फ़ोन करी तो माई, चाचा, भाई, भौजाई कहीं के हमरा भाई दुख बा, दुख यानी कि तू मदद करा। लेकिन अब उनका दिमाग में ई लागे लागी कि हम इनका के मदद करके का करब, ई तो हमार हइये ना हवन। वो अब एक अलग दुनिया बाड़न जहाँ दुनिया में बतावल जाता कि तू ही तू हवा, बाकी सभी एगो भीड़ है। उनकर जौन रिश्तेदार, दोस्त यार सब भइल, वो अब एक देखावटी समाज के, फेसबुकिया दुनिया, व्हाट्सएप दुनिया वाला, सोशल मीडिया वाला उनकर सब कोई रिश्तेदार हो गइल बा। लेकिन माई, बाबू, घर, भाई, भौजाई सब कोई उनका से बिछड़ गइल बा। लेकिन रउआ सभे से हम बतावल चाहतानी कि जब हम कहीं पहुँचल बानी, कहीं हम शहर में पहुँच गई, कौन एक मंजिल पर पहुँच गई, तो मंजिल पर पहुँचला के बाद जौन रिश्ता और नाता, जौन रिश्ता चाहे इज्जत मिलल, वो एक पद के कारण मिलल। तहार वास्तविक इज्जत और सबसे ज़्यादा प्यार वो दलदल जौन तहरा हिसाब से जौन एगो दलदल बा, जौन पिछड़ा बा, जौना से दूरी बना देले बाड़ा, उहे तहार वास्तविक इज्जत करेला। जौन एगो देखावटी दुनिया के तू मसीहा हो गइल बड़ा, बादशाह हो गइल बड़ा, तहरा से तमाम तरह के लोग जुटी, तहरा के कौवा लेखा नोच नोच खाई। नोच नोच खैला के बाद तहरा के एगो पेड़ लेखा वीरान कर दी, सुखल बना दी, और जेकर कोई वास्तविक और जमीन, बुनियाद और वजूद सब कोई मिटा जाए। धीरे धीरे ये पेड़ गिर जाई और एकरा के धरती भी एक्सेप्ट ना कर पाए। काहे से कि धरती पे जब भी कुछ बोझ बन जाला, वो यह धरती में ही मिट जाला। काहे से कि जौन पैसा, शोहरत और चमक दमक से रिश्ता बनेला, वो पैसा खत्म होते भी वो सब चीज़ खत्म हो जाला। लेकिन जवन जमीन से जुड़ा रहेला, जौन जमीन से रिश्ता बना रहेला, वो जब तक कि धरती रहेला, जब तक कि जमीन रहेला, तब तक वो रिश्ता, प्यार, शोहरत, धन, दौलत बनल रहेला। तो यह हमारा बतावे के रहे कि सफलता के बाद सफलता के कारिक का होला। तो कलयुग में सफलता के साथे साथे कारिक भी जुड़ल बा। सफलता के साथ अगर काजल होखे तो सोने पर सुहागा हो जाई, लेकिन सफलता के साथ अगर कारिखा जुड़ जाई तो भैया यह कलयुग में मौत समय से पहला राउआ खातिर प्यारा हो जाई। तो आज के वीडियो में इतना ही। अगला वीडियो में रउआ सभे से फिर मुलाकात हुई। तब तक खातिर रउआ से हम गुहार करब कि अगर हम कहीं सफल होके कहीं मंजिल कौना शोहरत पद पे पहुँचल बानी तो हमरा
वो इंसान के भी मदद करे के चाही, चाहे वो समाज के होखे, घर के होखे, परिवार के होखे, चाहे कहीं के होखे, कि अगर वो अपना ज़िंदगी में थोड़ा खुशबू और ज़िंदगी में अंधकार मिटा के उजाला के तरफ बढ़ता तो हमरा ओकरा के तरफ हाथ बढ़ावे के चाही, ओकरों के दलदल से खींच के सुखरुख और सुखल जमीन पकड़े के चाही। और इस कलयुग में ही ऐसा इंसान के भगवान के दर्जा दिल गई बा। कहे से कि भगवान अवतरित ना लिहन, भगवान अवतार ना लिहन। भगवान जब कोई ये इंसान ही भगवान हो जाला जब केहू के विपदा, केहू के मुसीबत में सहायता के हाथ बढ़ा देला। नाम बा।